हमर युद्ध के हथियार शारीरिक नइं हे। 2 कुरिन्थियों 10:4-5, काबर कि हमर लड़ाई के हथियार शारीरिक नइं हे, फेर परमेश्वर द्वारा सामर्थी हे। हमन शरीर देखथन, युद्ध देखथन, हमन गढ़ देखथन, हमन एक लड़ाई म हवन। देखो, अनेक बरस तक मोला ई नइं मालूम रिहिस कि का होथे। फेर अब मैं ह समझ गे हंव अऊ मैं ह जानत हंव कि ई सभा से पहिले यदि मोला परेशान करे बर शैतान ला कोनो घटिया काम करे के मौका मिलही, त ऊ ओला करे बर पूरा कोशिश करही। मैं नइं चाहत हंव कि आप मन एकर गलत अर्थ निकालव। ई सप्ताह मैं ह जानबूझ के बहुत झन से दूर रहे हंव, एकर कारण ई रहिस कि हमन पूरा विश्व म अन्य समस्या के तुलना में लोग मन के समस्या ज्यादा हे। पाछू हफ्ता कम से कम चार बार मैं ह अब्बड़, अब्बड़ पास पहुंचेंव नाराज होए बर। कोनो मोला कुछ कहिथे, तो मैं कहथंव, "हे परमेश्वर, मदद करो, मदद करो, मदद करो, परमेश्वर, मोर मदद करो," काबर कि मैं ह अब शैतान के हथकंडा ला जानथंव। मोला ये पता हे कि ओला ओखर से बने कुछु नइं लगय कि मैं ह आप मन के नजदीक आवंव, अपन पूरा हफ्ता ला गुजार के संघर्ष म अऊ काकरो सन नाराज रह के, फेर सब ला देख के मुस्कुराव अऊ सब्बो ठीक होए का ढोंग करव। हमर लड़ाई के हथियार शारीरिक नइं हे, फेर गढ़ ला ढा दे बर परमेश्वर के द्वारा सामर्थ्य। गढ़ का होथे? गढ़ वो स्थान होथे, जहां दुश्मन ह छिपथे। वो ह अपन ला छिपाए बर अइसे जगह पर रहिथे, अऊ दुश्मन ह अनेक साल गुजारे होथे मानसिक गढ़ बनाए बर। आप मन से कुछु झन उ सब्बो गोठ म विश्वास करथो, जो ह सच नइं रहय, फेर काबर कि आप मन ओमे विश्वास करथो, वो ह आप मन के लिए सच बन जाथे। कुछु झन ह सोचथे, ओला सबो कुछ बने ढंग से करना चाही, ताकि ओला परमेश्वर अऊ मनुष्य द्वारा स्वीकृति मिले, काबर कि आप मन कमी वाला मनुष्य हवय। अपन ल संभालव अऊ भूल ल पसंद करना सिखव, काबर कि आप मन से भूल तो होबे करही ना। आमीन। हमन सब ला ई सीखे ल परही कि ई गढ़ के सामना कइसे करना हे अपन जीवन म। अऊ समझना हे कि परमेश्वर चाहथे कि हमन अइसन चीज के खिलाफ ओकर वचन के इस्तेमाल करन। ओला गिराए बर मेंह अपने समय सोचत रहंव कि एक भी समस्या अइसन नइं हे जीवन के एक भी, जेकर जवाब ह ई किताब में नइं मिलय, एक भी नइं। अच्छा संबंध के उपाय एमे हे, खुशहाली अऊ सफलता के कुंजी एमे हे। अपन ला प्रेम के लायक अऊ बहुमूल्य समझे के कुंजी एमे हे। लोग मन ला सुरक्षा के तरीका मिलथे एमे से। फेर हमन एला कतेक, कतेक बार पढ़न? यदि हमन ओमे अमल ना करन अपन जीवन म, अऊ ओमे तब तक ध्यान ना लगान, जब तक ले वो हमर जीवन के सच्चाई ना बन जाथे। हमन ध्यान लगाए के सुन के डर जाथन, काबर कि अइसन करथे पूरब का धरम म, अऊ कतेक बार नवा जीवन के प्रथा म। पर सच्चाई हरे के दुश्मन ला केवल चुराए बर आथे परमेश्वर के राज में से, अऊ ओला बिगाड़ना, जेकर द्वारा परमेश्वर हमर भला करना चाहथे, हमर भला। पूरा बाइबल में ध्यान लगाए बर कहे गे हे। ध्यान लगावा, अपन मन ला, वचन ला बार-बार लगातार घुमात रहो, अपन मुंह म धीरे-धीरे बुदबुदावा, वचन ला लिख लेवा, ओला दूसर दिन फिर से पढ़ो, ओला बार-बार लगातार पढ़त रहो, जब तक ले उ ना बन जाथे आप मन के जीवन के हकीकत। पाछू हफ्ता जब मोला कुछु बार प्रलोभन रिहिस नाराज होए बर, मोला सुरता हे एक बार डेव अउ मैं कोनो डहार ले घर आत रिहिस, हमर बेटा डेविड हमर साथ रिहिस। डेव अउ मैं ह अब्बड़ गोल्फ खेलत रिहिस डेव ह, तेखर सेती वो ह अब्बड़ बाहर जात रहे, तेखर सेती मैं ओला कहे, "अब काली मोर बारी हे।" "हाँ, हाँ, काबर नहीं, हमन ई करबो, ऊ करबो, बाहर खाना खाबो।" डेविड हमर गाड़ी म रिहिस। ओकर कोनो मितान ह ओला फोन करिस, बताइस कि ओमन ला हिल्स कंट्री क्लब म गोल्फ खेले बर मौका मिले रिहिस, जेह सेंट लुइस के सबसे बड़े क्लब रिहिस। तेकर सेती वो ह अपन डैड ला पूछिस, "कस तेहा आना चाहथस? हमन ला मौका मिलथे।" डेव कहिस, "हाँ, हाँ, मैं ह आना चाहत हंव।" मैं कहूँ, "तेहा शायद मोर संग जाने वाला रहिस।" "ओ हाँ, सच हे।" सो, मैं ह उही करंव जो टूरी मन करथे। मैं ह पूछेंव, "का तेह गोल्फ खेले बर जात हव? या तेह मोर संग समय गुजारना चाहत हस?" ओह कहिस, "बहिनी," ओह कहिस, "वैसे मैं ह असल में गोल्फ खेले बर जात रहंव।" ओह, मैं एक बात बताओं, टूरा कतेक बार होशियार नइं होवय। मैं ह, यानी इहाँ बैठे करीब 100 झन पुरुष ला एक सलाह दे बर चाहथंव। यदि वो ह मोला कहे होथे, "ओ जॉयस, सच त ई हे कि मैं ह गोल्फ खेले बर जाना चाहत हंव, पर तोर संग समय गुजारे से ज्यादा महत्वपूर्ण अउ कुछु नइं हे," मैं ह एखर बारे में 2 सेकंड प्रसन्न होके कहितेंव, "आप जाके गोल्फ खेलो।" और ओला खुशी-खुशी जाने देना रहिस, पर नहीं, ओला मोर से सच कहना रहिस, "मैं ह गोल्फ खेलना पसंद करहूं।" फेर जे होइस, आप ह समझ सकथो। मैं ह कुछ समय पहले पावर थॉट नांव के किताब लिखे हंव, अउ हमन आप ला दे वाला हन ओखर बारे म जानकारी, अउ मैं ह लोग मन ला समझाए के कोशिश करथों कि कोनो पहलू म आजादी होए बर आप ला ई लेना चाही, अउ कुछु समय तक एकर ऐसे अध्ययन करना चाही, जैसे वो कॉलेज के किताब हे। हमन ला कठोर बात ला दबा के रखना बंद करे ला चाही, तेखर सेती मैं ह 12 शक्तिशाली विचार के संग शुरुआत करत हंव। अउ ओकर में से एक हे, मैं ह जल्द से नाराज नइं होवंव। आप ला सिखाहूं, ई हफ्ता आप ला वो किताब ले बर बोलहूं। अउ मोर पति ह मोला नाराज करे रिहिस, अउ अब सभा म केवल 4 दिन बचे रिहिस। उस समय मैं ह कतेक, "परमेश्वर, मोर मदद करो, मोर मदद करो, मोर मदद करो।" मैं ह जोर से नहीं, अपन मन ला कहत रहूं, "परमेश्वर, मैं ह नाराज नहीं होना चाहत हूं, मदद करो, मदद करो, मदद करो।" मैं ह ओला खरा खोटा सुनाना चाहत रहूं, खरा खोटा, पर नाराज नहीं होना चाहता, नाराज नहीं होना चाहता, नाराज नहीं होना चाहता। बाद में बेशक वो कहिस, "अच्छा, मैं ह तोर साथ आहूं।" नहीं, अब मोर संग आने के कोई जरूरत नहीं है। यदि आप मोर संग आना चाहत रहत, तो पहले कहितेस, "नहीं, नहीं, आप जाओ, कोनो बात नहीं है, जाओ, जाओ, जाओ।" ये सुन के डेव कहिस, "ठीक है, ओके।" डेव मोर झांसा में नहीं आइस, वो ह बस अतना कहिस, "ठीक है, हमन शनिवार के बाहर जाबो।" शायद शनिवार के कोनो दूसर आपसे कुछु करे ला कही, अउ आप करा तभी मोर बर समय नहीं होही। हे परमेश्वर, मदद करो, मदद करो, मदद करो, मदद करो, मदद करो, मदद करो, ताकि मैं ह नाराज नहीं होवंव। मोला ओमे 10 मिनट लागिस। कतका बने होथे ये जानना कि आप ला का करना चाही, कोनो तरह के समस्या होए पर। मोर पास भी आप मन जैसे कतको के तरह समस्या रहिस। इही समस्या ला 20 साल पहिले बढ़त जाना रहिस। एक पूरा हफ्ता के लिए या दूसर हफ्ता के लिए युद्ध में। अउ मोला अपन बिहाव के पहिली दिन तक ले पाछू जाकर सुरता कराना रिहिस। हर एक निराशाजनक काम जे ओ करे रिहिस, तब से लेके आज तक मैं ह ओकर ऊपर दोष थोपे के कोशिश करे रहेंव। यदि मैं ह अइसने करत रहेंव, 10 मिनट म बात ह समाप्त हो गे। 10 मिनट म, काबर कि मोला पता है कि मोर पति मोर से मया करथे। मोर पता है कि ओला गोल्फ पसंद है, अउ हमन 45 साल से घूमत फिरत रहेन। यदि मैं ह काली ओकर संग खाना नहीं खाहूं, तो काय हो जाही? आगे अइसने लाखों मौका आही। तेकर सेती मोला शिकायत करे के जरूरत नहीं रिहिस, चाहे बने होतिस, यदि वो ह कहे होतिस, "बेशक मैं तुंहर संग जाना चाहत रहेंव।" मैं ह ओला बताएंव, वो ह जानथे, मैं ह ओला बताएंव कि वो ह दिल दुखाए, वो ह माफी मांगे हे, ओकर व्यवहार बने हो गे हे। शनिवार के हमर दिन ह बने गुजरिस। वो ह मोर संग बाहिर गे रिहिस पूरे दिन के लिए। मैं ह कहेंव, "आज मोर दिन हे। यदि हमन कुछु खरीदथन त इकट्ठा, आप ह दुकान में यहाँ वहाँ नहीं भटकबो। जब हमन खाना खाबो, आप मोर डहार देखबो। आप, मैं अउ हमर दिन।" हमन एक फिल्म देखेंव, अब्बड़ आनंद उठाएंव, फेर एक सुरता याद रखबे, मोला अपन ला समझायल पड़े रिहिस। मोला अपन म उ सोचे बर रोक लगायल पड़े रिहिस, जे ह सोचना चाहत रिहिस, काबर कि एक बात त तय है, शैतान इहाँ बइठ के आग लगात रिहिस। देखे, फेर गोल्फ खेले बर चाहथे, हमेशा गोल्फ, गोल्फ, गोल्फ। तोला ये बिल्कुल सहन नइ करना चाही। यदि तेंह बर्दाश्त करबे, एकर गोल्फ प्रेम ह दिन ब दिन बढ़ता जाही। परमेश्वर, मदद कर, मदद कर, मदद कर, मैं नाराज नहीं होना चाहता, मदद कर, मदद, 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 मदद। ये ह युद्ध हे। मैं सच कहत हंव। मोला बताओ, का आप ला सचमुच लागथे कि आपके मामला ह खास हे? मोर विचार ले, हमन ला सच ला समझना हे, अउ आप ह का सचमुच सोचथव? आप ला सचमुच विश्वास हे कि आपके पति दूसर पति से अलग हे, मुमकिन हे कि वो ह कुछु काम अलग करत होही, फेर का आपके जे समस्या हे, वो ह दूसर के समस्या से अलग हे? का आपके बच्चा मन दुनिया के सबसे बुरा बच्चा हे? नहीं, बिल्कुल नहीं, सच कहत हौं। नहीं, हमन ला एक बात समझना हे अउ फैसला करना हे। बहुत हो गिस, मैं ह अब ई घटिया पहाड़ के आगू पाछू नइ घूमहूं। जब मैं ह आगू साल इहां लौट के आहूं, जॉयस मेयर, मैं ह पहिली जैसे नइ रहंव, अउ एकर कारण चमत्कार जैसे उपलब्धि नइ रहय, बल्कि ये हे कि मैं ह फैसला कर ले हवंव। मैं ह आप ला इहां खड़ा होए के कारण बतावत हंव। परमेश्वर के कृपा अउ मोर जीवन के बुलावे के अलावा ये कि मैं ह अब्बड़ जिद्दी होए के कारण हिम्मत नइ हारे रहेंव। आप ला हैरत होही कि आपके ई फैसला से का होथे। यदि कोनो ऊ प्राप्त कर सकथे, मैं ह वो प्राप्त करहूं। यदि कोनो अतीत म होइस शोषण से ऊपर उठ सकथे, मैं ह अतीत म होइस शोषण से ऊपर उठहूं। ये जरूरी नहीं है कि वो कोनो दूसर हो जेकर बारे में आप अपन साथ संघर्ष करत हव, ओकर से ईर्ष्या ना करे के कोशिश म आप अपन जीवन म उपलब्धि प्राप्त कर सकथव। सही तरीका से सोचना अतेक कठिन काबर होथे? हे प्रभु, सही तरीका ले सोचना बहुत कठिन होथे, काबर? वैसे एकर कारण ई हरे कि हमर दू स्वभाव होथे। यदि आप ई नइ समझत हव, फेर आप जल्द ही मसीही सिद्धांत ला पूरा तरीका ले नइ समझ सकहू। फेर एक साल बाद आप हिम्मत हार जात हो और आप ला लगथे कि आप पागल हो गए हो। पौलुस ह रोमियो 7 में एकर बढ़िया बखान करे हे, "मैं ह जे काम करे बर चाहथंव, कर नइ सकथंव, मैं ह हमेशा उही करथंव, जे ह नइ करे चाहथंव।" मोर समस्या का हे? यदि मैं ह ओ करना नइ चाहथंव, उही करथंव, फेर असल में मैं ह नइ करत हंव। ई सब समझने से पहले मैं ह कहत रहंव, "अच्छा, त फेर कौन ई काम करथे?" मोला एकर से चिढ़ आथे, मैं ह कहिथंव, "एकर जिम्मेदारी लेवव, करे के बाद ई मत कहव कि मैं ह नइ करे हंव।" फेर वो ह बात करत रहिस एकर बारे म कि ओकर नवा जनम होए रिहिस अउ ओकर एक नया स्वभाव रिहिस। 2 कुरिन्थियों 5:17, सो यदि कोनो मसीह में हवय, त ऊ नई सृष्टि हरे, पुराना बात बीत गे हे, देखव, वो सब नवा हो गे हे। हमन ला एक नया स्वभाव मिल गे हे, फेर वो ह हमर आत्मा के गहराई में होथे। भीतर सब्बो कुछ नवा बन जाथे। ये बिल्कुल ओ टूटे फूटे मकान जैसन है, जेकर बगल से आप रोज गुजरथस। शायद अब्बड़ दिन पहले आप ह एकर भीतरी खुसरे रहिस और भीतर भी एकर बुरा हाल रहिस। अब उहाँ कुछ झन रहे बर आए हे, ओमन भीतर से सब मरम्मत करवाए हे, बाहर डहार कुछ काम नहीं करवाए हे। अभी भी पैसा अउ वस्तु के जुगाड़ में लगे हे बाहर डहार सजाए बर। तेकर सेती जब आप मन उहाँ से गुजरथन, आप सोचथन सब पहिली जैसन है, काबर कि बाहर कोनो अंतर ना दिखाई देथे। नवा मसीही होए के बाद हमन भी अइसन होथन, हमन ला देखे वाले मा, हमन से व्यवहार करे वाले सोचथे, "ये ह बिल्कुल नहीं बदले।" आप खुद ला आईना में देख के सोचथे, "मैं ह नहीं बदले हूँ।" आपके बच्चा मन कहिथे, "आप ह बदले नहीं हवय।" जल्दी ही आप ह ओकर से सहमत हो जाथव, "मैं ह बदले नहीं हवय, मोर साथ कुछु नहीं होहे।" आप ला ई समझना हे कि आप ला जे भी मिले हे, शुरुआत में आप ला अंदर मिलथे, अपना अंदर मिलथे, आप ला अंदर बीज। मसीह बीज हे। मैं ह बतावत हव का होथे। हमन माटी से बने बर्तन जैसन हन। हमन ला ऊ मिलथे। मोला सबो कुछ पहले जैसे दिखथे। फेर भीतर कुछ अजीब से महसूस होना शुरू हो जाथे। मैं ह बने बर्ताव करना चाहत हूँ। डेव से नाराज रह के माफी मांगे बगैर 3 हफ्ता गुजार नहीं सकथव मैं। वो मिले के बाद मैं कहथव, मोला शायद माफी मांगनी चाही। चलो। बताओ, कतेक मोर बात ह समझ गे हे? फेर ई होथे कि मोला पता होथे कि का करना चाही, फेर तभो हमर पास पुराना स्वभाव होथे, अउ वो ह ई करे बर बिल्कुल तैयार नहीं होय। मैं करूं, ना करूं, ना करूं, करूं, ना करूं, करूं, ना करूं, करूं, ना करूं, करूं, ना करूं। तेकर सेती कुछु नहीं। जब एक बीज ला भुइयां में बोए जाथे, आओ आप ला दिखात हंव, जब एक बीज ला भुइयां में बोए जाथे, शुरुआत से हमर प्रबल इच्छा होथे कि सबो कुछ पहिली ही भुइयां से बाहर निकल आए। फेर आप सबो देखे हस ना कि इहां से कुछु ऊपर आथे, ओकर से पहिली ई जड़ ला गहराई में जाए के जरूरत हे। तेकर सेती जब कोनो बीज धरती में डाले जाथे, माटी से पड़े वाले दबाव, ओखर से मिले वाले घाम के फलस्वरूप ओकर बाहरी छिलका फट जाथे अउ उ बीज में से जड़ें बाहर निकलथे। आखिरकार उ जड़ जाथे नीचे, नीचे की तरफ अउ फल ऊपर डहार। आप समझ गए ना कि हमन सचमुच तेजी से दिखाए हवन, वो जैसे लग सकथे आपके जीवन के 40 बरस। आप ला समझना है कि बीज अइसन होथे। मैं ह ओला बोए हंव, अउ यदि मैं ऐसे किसान होए जेला बीज के बारे में कुछ ज्ञान नहीं होवय, मैं सोचथंव, फेर यदि मैं धीरज रखूं, पानी दुहूं, यदि हमन उ बीज ला पानी देबो, जे हमर आत्मा में बोया गे है, वचन रूपी पानी द्वारा। ये सच है कि ये सप्ताह आप समझदार बने हो, आपके मन के नवीनीकरण होए है, अउ आप खुद देखबे ओकर फल अब से 6 महीना बाद, 1 बरस बाद, बुप! वाओ! इहाँ देखला आरंभ करे हव। पहिली ले अब्बड़ सुग्घर, सब बने हो गए। फेर कुछ देर अउ इंतजार के बाद आप फेर धर्म के बड़े वृक्ष बनथस, फेर थोड़किन अउ इंतजार करथस, तब आपके टहनी म फल आए लगथे। आप अंत म आप खुद ला भी पहचान नहीं सकथो। फेर ई सब आपके मन म शुरू होथे। चलो, उहाँ लौटथन, जिहाँ ले शुरू करे हन। जैसे कोनो मनुष्य सोचथे, वैसे वो खुद होथे। आप में कुछ उपलब्धि प्राप्त नहीं कर पाए हे। आपकी मुड़ी म अतेक झन ह हाथ रख के प्रार्थना करे हवय कि आप मन गंजा हो गए हो। आप अपन शहर म आए वाले हर चमत्कारी व्यक्ति से प्रार्थना करवा सकथव। आप आगू 10 बरस तक ले हर रविवार दू भविष्यवाणी सुन सकथव, फेर आपके जीवन ह कुछु नहीं बदले। यदि आप ह नहीं बदलबो अपन मन अउ उ तरह सोचे के शुरू नहीं करबे, जैसे परमेश्वर ह चाहथे कि आप सोचव। मैं ह एक किताब लिखे हंव, जे आगू बरस बाजार में आही, अउ ओखर नांव हरे फीलिंग्स। काबर कि दूसर सब चीज ले ज्यादा हमन अपन भावना द्वारा जीथन, परमेश्वर के वचन द्वारा जिए के बजाय। हमन ला ये करना बंद करना हे। आगू साल हम पुनर्रचना के बारे में एक पूरा सभा करने वाला हव। मैं ह चाहथों कि एक पूरा सभा करंव परमेश्वर द्वारा सब्बो बहाल करे बर, जे गवाए अउ चुराए गे हे आपसे। फिर आप देखबो कि वो होए के लिए आप ला ए संदेश के कुछ शब्द सुने ल पड़ही, आप ला अपन मन ला व्यवस्थित करे ल पड़ही, आप ला अब्बड़ भावुक होके भावना ला अपन पे हावी होए ले रोके ल पड़ही, बने दिशा अपनाए ल पड़ही। सुरता रखो, ई करना कठिन नहीं है। ये ऊ बात है जे हमन सुनत आए हन, एक नहीं, दो नहीं, तीन नहीं, कतका बार। मैं ह आप ला बताना चाहत हूँ, मोर करा कुछ नवा जमाने के वस्तु हरे, जो ओला अलग बनाथे। फिर सबले अहम बात ई हरे कि यदि आप परमेश्वर के वचन के मुताबिक अपन मन के नवीनीकरण नहीं करथव, तो आप कभो ऊ योजना का आनंद नहीं उठा सकथव, जे परमेश्वर ह हमर जीवन के लिए सोचे है। जीवन गुजारो परमेश्वर के वचन द्वारा, वो बनथे, आपके जीवन बन सकथे, आपके भोजन, आपके दू स्वभाव होथे, जेकर साथ आप ह निपटथव। बाइबल में हजिकेल 11 में लिखे है कि परमेश्वर अपन दिल हमर भीतर डालथे, वो ह हमन ला नया दिल देथे अउ अपन आत्मा डालथे हमर भीतर। वो ह हमर कठोर दिल ले लेवय अउ हमन ला देथे कोमल दिल, जे ह संवेदनशील होथे परमेश्वर के स्पर्श के प्रति। वो ह ओला एकदम हमर दिल के अंदर डाल देथे, घुरवा के बीच। तो बताओ, आप कौन ला ज्यादा खुराक देवव? का हम अपन आत्मा ला ज्यादा खिलावव परमेश्वर के वचन द्वारा, परमेश्वर की उपस्थिति, ओकर आराधना अऊ महिमा के द्वारा? का हमन अपन आत्मा ला जादा खवा के ओला शक्तिशाली बनावा, या हमन अपन शरीर ला जादा खिलाना जारी रखबो? बतावा। मैं ह दिन में तीन बार खाए के बात नहीं करत हूँ। मैं तीन तरह ले शरीर ला खवाए के बात नहीं करत हूँ। शरीर के मांग पूरा करे के बारे में, ओकर आगे घुटना टेके के, ओकर सामने झुके के, अऊ समर्पण के बारे में, जो ओला शांत करे के पहले जरूरी है, जैसे ओला संतोष है। एक 5 साल के लइका के मुंह में हमेशा चूसनी होथे, काबर कि ओला चिल्लाए के सुने के धीरज कोनो में नहीं है। मैं ह ए समझाए के कोशिश करत हौं कि हमन ला कष्ट उठावल पड़ही, ताकि हमन ला खिलात रहना ना पड़े अपन शरीर ला। मैं आप ला उही बात समझाए के कोशिश करत हौं कि जब तक ले हमन शरीर के आगू झुकत रहिबो, ओकर आगे घुटना टेक के रहिबो, हमन कभी आजाद नहीं होवन। तेकर सेती ये होथे अनंत काल तक चले वाले कष्ट, अनंत काल तक। प्रभु, मैं ह जिम में व्यायाम करत हौं, दिसंबर म 4 साल हो जाही, अभी भी मोर शरीर म दर्द होथे। मैं सोचथों, का कभी मोला इसे मुक्ति मिलही प्रभु? नहीं, काबर कि जब भी मोला कोनो व्यायाम के आदत पड़थे, वो ह बदल देथे। जब मोला वजन उठाए के आदत पड़थे, जो मोला देथे, वो ह वजन बढ़ा देथे। आप ला यकीन न होवे कि मैं का कुछ करथों। ओकर मन एक बड़े फिसले वाले धातु के गाड़ी हवे, वैसने जैसन बर्फ म फिसले बर इस्तेमाल करथे, वहाँ में रखथे अब्बड़ झन वजन अउ मोर साथ उ बांध देथे। अउ फेर मोला ओला खींचल पड़थे जिम में, ऊपर नीचे, ऊपर नीचे, कतका बार। मैं कहथों पागलपन हे। पर अब मोर शरीर ह ढीला नहीं, बल्कि आकर्षक हो गे हे। मोर शरीर दर्द करथे, पर मोला नतीजा पसंद हे। तेकर सेती मैं आप ला एक सवाल पूछथों, का आप तैयार हवव अब थोड़किन अउ असुविधा के लिए, आगे बने नतीजा मिले ओकर? आज जीवन के हर एक पहलू म आप मन के जीवन के। वैसे मैं ह एती कुछ सेकंड ज्यादा लेव, काबर कि आप ह पूरा सप्ताह दावत बर आए ह, तेकर सेती धीरज से मोला सुना। आप ला लगथे काकरो बचाव हो गे हे? मैं आप ला एक महत्वपूर्ण वचन बताना चाहत हूँ। हमन ई हफ्ता के बारे में अउ बात करबो, गलातियों 5:16 में। फेर मैं कहत हूँ, आत्मा के अनुसार चलव तो तुमन शरीर के लालसा कोनो रीति से पूरा नहीं करथो। मैं ह सीखे हवं सेवकाई में अतेक बरस गुजारे के बाद कि हमन ऐसे अब्बड़ ध्यान देथन, जेला लोग मन ला नहीं करना चाही, अउ ओकर में कमती जे करना चाही। यदि हमन खुद ला सिखा सकन, जैसे मार्गदर्शक लोग मन ला वो ह सिखाथे, जे सिखाए बर परमेश्वर हमन ला अधिकार देथे, लोग मन करते रहना, "सही करो, सही करो, सही करो।" तो आप ला गलत चीज के साथ बड़ी समस्या नहीं होही, काबर कि जब शैतान आही, ओला खाली जगह नहीं मिलही। यदि कोनो स्थान खाली नहीं होही, त वो ह कब्जा नहीं कर सके। तेकर सेती यदि आप अपन मन म बने बात भरे रखहू, त बुरे बात के प्रवेश के लिए जगह नहीं मिलही। मैं ह ये सीखे हंव, मैं ह पाछू 1-2 बरस ले ई सिखाए के कोशिश करेंव कि जब मैं ह पूरा जोश से सिखात रहेंव मया के बारे में, हकीकत ई हरे कि यदि मुमकिन होतिस, मैं ह जहाँ जातेन इही प्रचार करतेन, काबर कि ऐसा नहीं हो सके कि मैं ह परमेश्वर ला पूछों कि जीवन में का महत्वपूर्ण है या बाइबल पढ़व अउ मोला ई जवाब ना मिले। तू अपन प्रभु, अपन परमेश्वर ला अपन पूरा दिल, आत्मा, मन अउ सामर्थ के साथ प्रेम कर। ते अपन पड़ोसी से उतना ही प्रेम करहू जतका खुद से करथव। तो मोला एक नवा हुकुम देथव कि तुमन एक दूसर से वैसने मया करव जैसे मैं ह तोर से करे हंव। ऐसे लोग मन जानही कि तुमन मोर चेला हव। आपके मन एकर से भरे होही कि आप काकर मदद कर सकत ह, काय कर सकत ह, आशीष कैसे बन सकत ह, बजाय ऐसे कि बिना सोचे समझे हर समय मोर का होही, मोर का होही, मोर का होही। आज मैं ह आप ला प्रोत्साहित करत हंव कि आप पवित्र आत्मा के स्कूल म जाए के शुरू करव। मोर मतलब हरे, आप परमेश्वर के सामने सच कहो, "परमेश्वर, मोला ये समस्या है, ये समस्या है, मोला एकर से मुक्त होना है, आपके बगैर ना कर सकंव, फेर आप मोर बर सब कुछ नहीं कर सकेव।" मैं ह ई पक्ष में मन ला नवीनीकरण करके शुरू करना चाहत हंव, अउ मैं ह डटे रहंव, चाहे ई एक पक्ष में मोला 10 बरस ही क्यों ना लग जाए। आप ला शुरू करना है, ताकि शैतान समझ लेवे कि आप हिम्मत नहीं हारिस। शैतान, शैतान, मैं ह हिम्मत नहीं हारंव। ते देखथस ना, मैं ह हिम्मत नहीं हारंव। ध्यान देवव, मोला हिम्मत हार के त्याग नहीं करना है। मैं ह फैसला करेंव, पक्का, पक्का फैसला कर डारेंव। अउ मैं ह एमे डगमगाहूं नहीं। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान और साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।